रामू काका हाँ रे लंका और पियाज आनी कौन गोटे बनई दौन ବର୍ଷା ପାଗକୁ ଆଉ ଲଙ୍କା ଚପ ପକୋଡି ବନେଇ ଖାଇବୁ हाँ ଆଉ ଚାଲ ଆଉ ସଜନି କହିଲେ ଶୁଣୁଥିବ ଲାଜରେ ଓଢଣା ଟାଣୁଥିବ ରଜନୀ ଆସିଲେ ବାସୁଥିବ ଚାନ୍ଦି ପରି ସେ ହସୁଥିବ नहीं नहीं कहूथिब राजी रे राजी है पूरी हसी दे धीरे मारुथिब चल जल्दी खाई दे और कॉल आसलो रामू काका तुमने भी ना तू खा